सभी श्रोताओं को मेरा राम राम सा। तो आज आपने कहानी सुनावां राजा भोज की और कालिदास की। सुनाओ राव जी। तो कांई हुयो सा के उज्जैन नगरी माथे राजा भोज राजपाट करता हा। आगो दियो पाछो पड़तो, बेमाता कोदो दळती। हाँ सा। चांद सूरज रसोड़े तपता। एक की घड़ी लाख लाख री काढता। कोई बात री कमी कोनी ही। तो बांरे कांई कालिदास। हाँ सा। कालिदास सा बहुत ही विद्या रा भी जाणकार। हाँ सा। और संगीत रा भी जाणकार, अच्छा खासा जाणकार। हाँ सा। तो कालिदास बठे रेवता। अरे। तो राजा भोज री राणी ही इंदुमती। हाँ सा। बीने बबलू सिंह संगीत सुणना रो बड़ो शौक। अरे। और ज्ञान। जण कालिदास ने कह्यो राजा भोज साहब, कह्यो कालिदास, म्हारे राणी ने संगीत सिखाई दो, कला। हाँ सा। और ज्ञान भी, पाड़े पाड़े ज्ञान री चर्चा भी आणी चाहिए। अरे। तो बबलू सिंह जी, अब कालिदास और इंदुमती, अब वाने कालिदास इंदुमती ने बा संगीत आली कला और बढ़िया विद्या सिखा। अरे। कालिदास बबलू सिंह बहुत ही अच्छो जाणकार। अरे। कंठां सरस्वती बोलती। विद्वान हो। विद्वान हो, देवी री पूजा करता। हाँ सा। जणे हर चीज केवता जणे देवी हूँ पुकार करता। अरे। हे देवी, म्हारे कोई भूल हुई है तो थूं पूरी कर दे। हाँ सा। जण कालिदास री हर चीज वा देवी है ना, बा पूरी कर देवती। अब बबलू सिंह जी संगीत कला सिखावे, विद्या सिखावे, हर चीज रो मतलब ज्ञान सिखावे। हाँ सा। तो इंदुमती राजा भोज री राणी और कालिदास एक कमरा में बा विद्या सिखा। अरे। अब ज्यादातर कालिदास ने राजा भोज खास माने। हाँ सा। जको आपरी कुर्सी रे जोड़े कुर्सी लगा अन कालिदास ने बड़ो ऊंचो ओहदो माथे वाने बैठाण दिया है। अब ऊंचा ओहदा माथे बैठाण दिया, जणे अब वे गांव रा उज्जैन शहर रा ब्राह्मण। हाँ सा। बे बबलू सिंह जी खासी भली रीस करी। अरे। कियो आपां भी विद्वान और आपां ने तो राजा साहब माने कोनी। जण ए बबलू सिंह जी सगळा ही उज्जैन शहर रा पंडित भेळा होई। हाँ सा। भेळा होइन कोई तरकीब सोची के वे इण कालिदास ने अठूं निकलवाई दां। अरे। तो ए सगळा ही इण चीज रो मंथन करी। हाँ सा। जणे एक विद्वान ब्राह्मण कियो, ई चीज रो मैं निकाल काढ लेऊं, अन कालिदास ने अठूं बारे निकला देऊं। कियो सा आप निकलाई देवो, जणे आपणी अठे पूछ हो जाए। अब बबलू सिंह जी एक विद्वान ब्राह्मण जान एक सेन भगत जी हूँ मिलियो। हाँ सा। कियो रे सेन भगत जी, आप रोजाना हमेशा राजा भोज रे दरबार में जाओ। अरे। तो आप अती बात कर जाओ कि भाई कालिदास इतो बढ़िया है, और कालिदास बढ़िया है, जण कालिदास कनूं आप राणी है, बी राणी री आप फोटो खींचो। अरे। फोटो खींचाओ, चित्र कलाकार है। हमें। तो चित्र कोरी जणे बहुत ही बड़ो होशियार। हाँ। अब यूं करण बबलू सिंह जी राजा साहब रे, अब वो सेन भगत आ बात कीवी और सेन भगत और भी बात दूसरी भी बताई दी के भाई राजा साहब, इंदुमती राणी और कालिदास एकांत कमरा में रहे। हाँ सा। एकांत कमरा में रेवे और आप तो कदे से जाओ। सुणने वास्ते। जणे राजा साहब ने बबलू सिंह बहम घाल दियो है। तो जणे के राजा जोगी कने जळ जांरी उलटी रीत, डर धारे जो परशुराम जी, पछे थोड़ी पाळे प्रीत। प्रीत। राजा साहब बबलू सिंह कानां रा काचा है। हाँ सा। सेन भगत जी कह्यो, अन कालिदास ने कह्यो, रे कालिदास। कह्यो राजा साहब। आप केवो के आपरी हुणिया शोभा, के आप चित्र रा भी बड़ा जाणकार। हाँ सा। तो चित्र रा जाणकार हो जण म्हारी राणी री सेम टू सेम फोटो कोर देवो। आ म्हारे एक मन में। हाँ सा। जकी आप म्हारी इंछा पूरी कर देवो, जिज्ञासा है। यूं कर अबे कालिदास राणी री अबे वो चित्र बणावे। हाँ सा। चित्र बणावे तो चित्र एकदम रूप, आंखां, नाक, कान सब एक को, जणे राणी अबे मुंडे बोले, राणी अबे मुंडे बोले। यूं बबलू सिंह कहवे और कालिदास कह्यो, हे देवी, हे सरस्वती माँ, ई फोटो में कोई कमी रहगी है तो आप पूरी कर देजो। यूं कियो न बबलू सिंह जी, कालिदास रे कान में पेन टांकन। हाँ सा। वो पेन पड़ियो हेठो जको डावी जांघ रे माथे पड़ गियो है। जको तिल रो निशान बण। हाँ सा। तिल रो निशान बणियो बबलू सिंह, कालिदास ने डर लाग। अरे। कियो रे ओ तिल मंडगो पेन रे कारण। अब राजा साहब अपणे माथे बहम कर। हाँ सा। के भाई राणी ने इतनी मान लो कद देखी, मान लो राणी रे तो कपड़ा फेर। अरे। एनो तिल कठूं राणी रो देख ली। अरे। तो आपणी अठे मान लो बुरी दशा कर देवेला। यूं करन बबलू सिंह जी वो तिल ने मिटोयो। हाँ सा। तिल मिटोयो बबलू सिंह जी तो और वो मान लो ओ देवी ने कह्यो तो औरूं कान मूं वो पड़न पेन भी डावी जांघ माथे पड़ गियो। कालिदास कियो, ए देवी, अठे म्हारो अब रेवणो जोग है को कोनी। एनो घड़ी घड़ी में पेन डावी जांघ रे माथे ही पड़े। पड़े है। जणे राजा साहब फोटो देखी, जणे मने मिनटी बख्शे को कोनी। यूं करन बबलू सिंह जी तीन चार बार करे तो ही वो पेन पड़ जावे। क्यों के सरस्वती ने याद करे, जणे सरस्वती एक तिल भर ई कमी राखे को कोनी। जणे बी खातर वो पेन नीचो पड़े है। अबे कालिदास ही बबलू सिंह जी, वो घड़ी घड़ी पेन हेठो पड़े जण कालिदास समझ गियो है। के भाई हकीकत में राणी रे डावी जांघ माथे तिल है। अरे। यूं करन बबलू सिंह जी, अब वा फोटो पूर्ण वी। हाँ सा। फोटो री तस्वीर बणी है बबलू सिंह, अन राजा साहब ने भेंट करी। हाँ सा। राजा साहब देखी, गौर करी, गौर करन देखी बबलू सिंह, पूरी आंख, नाक, चेहरो, आंगलियां, पग, हाथ सब। अन बबलू सिंह जी, डावी जांघ माथे तिल रो निशान निंगे आय गियो है। डावी जांघ माथे तिल देखियो, अन राजा ने रीस आई। एडी री झाळ चोटी, चोटी री झाळ एडी। वाह। ए बबलू सिंह जी, अबे रीस राजा साहब, भोज साहब रे मावे को कोनी। कियो रे, लोग दुनिया बहम करे के कालिदास, एक ही कमरा में राणी और कालिदास बैठा रे। हाँ सा। और संगीत कला सीखे और चित्रकला राणी ने सीखा। हाँ सा। अन तंदूरो बजान भजन बाणी कर। अरे। जणे हकीकत में ए लोग दुनिया बहम करे, आ बात बिल्कुल राइट। अरे। अन इने कालिदास ने कांई ठा के आपणी राणी रे डावी जांघ में तिल। हाँ सा। अब बबलू सिंह जी, राजा भोज कालिदास ने सभा में बुलाया रीस में। हाँ सा। कालिदास हाजरी। कियो रे कालिदास, म्हारो सच्चो दोस्त, और ई खातर मैं थने माफ करूं। हाँ सा। नितर तने मैं घाणी में घाल पिला देऊंला। पण भाई मैं सच्चा दोस्त रे कारण थने मैं घाणी में घाल तो पिलाऊं कोनी, पण थने अठूं उज्जैन नगरी छोड़ एन तने देश निकाले अठूं जाणो पड़े। हाँ सा। तो बबलू सिंह जी, राजा साहब रीस में कालिदास ने बठूं निकाल दियो है। निकालिया न बबलू सिंह जी, बठा रा ब्राह्मण लोग, पंडित विद्वान बड़ा राजी हुया है। कियो अब आपणी पूछ है। अब कालिदास जावे, अब जाता जाता बबलू सिंह कालिदास कियो रे अब नांव अपणो चेंज कर। हाँ सा। और अपणे उज्जैन अठूं देश निकालो दियो। अरे। और उज्जैन री सीमा छोड़णी जरूरी। हाँ मैं। अब वो उज्जैन री सीमा छोड़ी, एन आपरो नाम चेंज कर लियो है। अब कालिदास री जगह अब कालीचरण नाव पड़ाय दियो है। अब गियो बबलू सिंह आगे एक नगर में जावे, बठे एक बूढ़ो और बूढ़ी, डोकरो डोकरी रे। हाँ सा। डोकरा डोकरी रे बबलू सिंह कीं हा कोनी। अरे। जणे ओ कालीचरण बठे जातो रियो है। कालीचरण गियो जणे बूढ़ा बूढ़ी बे राजी हुया है। कियो रे बेटा, म्हारे तो टाबरिया है कोनी, थूं कठूं कांई आय गियो है। एन बहुत बढ़िया दर्शन दिया। एन जे तू रहतो होवे तो मैं तने राख लेवां। एन मैं तने म्हारो जलमियोड़ो बेटो है, ज्यूं तने राख लेऊं। अब बबलू सिंह ने कालीचरण कालिदास रे तो बा ई जरूरत ही। हाँ सा। रेवण आळी। अरे। आंखियां, आंधा रे तो कह नी भाई, दो आंखियां चाहिए। हाँ सा। और कांई चाहिए? वाह राव जी। अब बबलू सिंह जी वो कालीचरण आपरो, कालिदास री जगह कालीचरण नाम हूं, वो बठे बूढ़ा बूढ़ी बठे रे। वाह सा। अब वो कालिदास रेवे तो वांणी बूढ़ा बूढ़ी री वो सेवा करे है। करे। अब सेवा करे बबलू सिंह, आराम हूं रेवे। अठीने ऊं राजा भोज कियो रे मंत्रियां, कियो हां राजा साहब, कियो आज शिकार चालां। जको सगळा ही चालां और बारे टेले ही हो जाए। यूं कहण बबलू सिंह जी सिपाहियां ने और राजा भोज एन घोड़ा ले एने शिकार चढ़ गिया। अबे जंगल में गिया बबलू सिंह, अब शिकार रो इंतजार कर। हाँ सा। तो कोई जावतो ही आगे शिकार तैयार थोड़ी मिले। अरे। टाइम भी लागे। हाँ सा। और शिकार हूं करे, गोली चलावे तो गोली अलग ही जाती रहे। वाह सा। कोई तीर निशान सही लागे को कोनी। यूं कर राजा भोज और सिपाही बबलू सिंह पूरा जंगल में घूमे, पण बांणे शिकार हाथे लागो को कोनी। यूं करता करता बबलू सिंह आंधी और मेह उमटी है बिरखा। हाँ सा। अबे अबाब करे बिजलियां आंधी, अबे एकदम हाथरे री आसमान में आंधी उठी। अरे। एन वायरा रा हिलोळा लागे। एन वे सिपाही बबलू सिंह जी वे शिकार रे चक्कर में अठी अठी जाता रिया है। अबे राजा भोज एकला ही रह गया। हाँ सा। राजा भोज एकला रिया, राजा भोज तो रस्तो भूल गया है। सिपाही जको बबलू सिंह होळे होळे आंधी मिटी, जणे आपरे उज्जैन में आय गया है। राजा भोज घोड़ा लिया, अब फिरे उठे जंगल में। एन बठे दिन बद गियो। दिन बदियो न के शेर एक हाकल कर। एन राजा भोज कियो रे मौत घोड़े चढ़ी आय कीवी है। एन शेर सिंह आपां ने छोड़े को कोनी। एन मैं अंधारी रात। हाँ सा। अब मैं अंधारी रात में जावां की जग। अरे। एन रस्तो जको भूल गया हां। एवं बबलू सिंह जी शेर री ज्यादा आवाज सुणी। एन राजा साहब तो एक पेड़ देख न पेड़ माथे चढ़ गया है। पेड़ माथे चढ़िया लारे सिंह देवता ही आय गया। सिंह देवता आया, अन बबलू सिंह जी आगे पेड़ माथे एक भालू बैठो। हाँ सा। भालू बैठो। अन सिंह देवता भालू ने कियो, रे भालू, ई आदमी ने धक्को दे। हाँ सा। ए नीचो नाख देजे। नीचो नाख दे और मैं इने आधो खाऊं, आधो थारे राख देऊं। अब बबलू सिंह जी ओ भालू कियो, भाई मैं म्हारे पेड़ माथे बैठो है और मैं कैंते ही नीचो नाखूं, हेवे तो भलो करां, बुरो कैंते ही करां। अब बबलू सिंह जी वो भालू मना कर दे। हाँ सा। भालू कियो, आपने डरनी जरूरत नहीं और आप म्हारा सच्चा मित्र। हाँ सा। सच्चा मित्र हो, मैं आपने खाऊं को कोनी। अन आप म्हारे शरणे आय गया हो। यूं कण बबलू सिंह जी, अबे सिंह देवता नीचा खड़ा, अन भालू और राजा भोज ऊपरे बैठे। हाँ सा। अब भालू कियो, आप अब नींद लेवो और मैं आपरी निंग राख। अरे। जको म्हारो आप हारो ले लेजो। जको आप पेड़ हूँ नीचा पड़ो को कोनी। अन मैं नींद लेऊं जणे आप जागता रे जाजो। यूं कण बबलू सिंह जी भालू और राजा भोज तो आ शर्त कर अन हारी बारी नींद लेवे है। अब यूं कण बबलू सिंह जी और के वीने राजा भोज ने सिंह कियो। अरे। कियो, हो राजन, आप राजन का राजा और मैं जंगल रो राजा। हाँ सा। आपां दोनों ही दोस्त। तो आप नगर में राजा बाजो और मैं जंगल में राजा। हाँ सा। ओ भालू है, ई भालू ने आप नीचो धक्को दे देवो। नीचो धक्को दे दो और मैं इने खाय जाऊं। और राजा भोज कियो, भाई, मैं धक्को दूं कोनी, ओ म्हारो मित्र बण गियो है। यूं कण बबलू सिंह जी, ए बातां चाली। हाँ सा। यूं बबलू सिंह जी, अबे भालू और राजा भोज नींद ले। अरे। अबे उणे राजा भोज री बारी आई रुखाळी। हाँ सा। अन राजा भोज ने कियो, रे राजा भोज, अबे भालू तो सूतो है। अन तू इने धक्को दे। दे। और आपां दोनों ही सच्चा मित्र हां। अन थने रात रा ओ खाजे। हाँ सा। थने नींद रो बहानो लेवे, अन थू इने अठे धक्को दे देजे। बबलू सिंह जी, राजा भोज तो सिंह रे बहकावे में आ गया है। अन के भालू ने धक्को दी। हाँ सा। धक्को दियो तो बबलू सिंह भालू बड़ो हावचेत। भालू तो एक हाथ हूँ पेड़ पकड़ियो। हाँ सा। अन बबलू सिंह जी नीचो पड़ियो को कोनी। अब बबलू सिंह जी राजा भोज मित्र रे साथ में वो धोखो करी। अरे। जण भालू राजा भोज माथे रीस करी। हाँ सा। अबे रीस करीन कियो, रे दोस्त, मैं थारो दोस्त बणियो, अन थू म्हारे में धोखो करी। अरे। ओ तो मैं म्हारो हाथ और म्हारो डील हजको। हाँ सा। जण मैं पेड़ ने पकड़ लियो हो। ए नितर तो मने ओ सिंह खाय जावतो। अन मैं थारे साथ में धोखो करियो को कोनी। पण कोई बात नहीं। अब यूं करण मैं थने भाई कुछ कीं सराप दे। अब बबलू सिंह जी कियो, आपने सराप झेलनो पड़े। अरे। आप मित्र रे साथ में धोखा करे, बारे में कुष्ठ रोग। हाँ सा। अब बबलू सिंह जी कुष्ठ रोग कियो अन राजा भोज रे कोढ़ उपड़ गिवी है। राजा साहब बबलू सिंह रात रा ओरूं कान रे मांयने भालू रे नीचो पेशाब करे और भूल में बीने कान में पेशाब कर दियो है। बे दो गलतियां रे कारणों भालू बीने सराप दे दियो। सराप दियो बबलू सिंह, राजा साहब भोज आपरो डील शरीर देख। हाँ सा। अन कियो रे कोढ़ की। अब आ कोढ़ हाउल क्यूं हेवे। और राजा भोज भालू आगे हाथ जोड़िया, पग पकड़िया। हाँ सा। ए भालू, मने ठा कोनी, एन मैं भूल कर। अरे। एन मने आप माफ कर देवो। भालू भालू सिंह जी बीं माथे रहम कर। हाँ सा। कियो रे मैं तने रहम तो नी करूं, पण मैं तने दोस्त बणाई ली। हाँ सा। पण भाई, एक बात, आधी थारी कोढ़ तो हावळ हो जाई, क्योंकि रात सुता में तू म्हारे कान में पेशाब करी। अरे। एन तू ध्यान राखियो को कोनी। मैं तने चार अक्षर कहूं। हाँ सा। बां अक्षरां रो थने कोई ज्ञान दे दे, एन बांरो अर्थ मिल जावे, जण थारी पूरी कोढ़ हावळ हो जाई। एन नितर थारी हावळ हेवे को कोनी वे। कियो ए भालू बोल। कियो मैं चार अक्षर बोलूं, रा, वी, मी, सा। हाँ सा। आंरो अर्थ बताई दे विद्वान, जणे थारो शरीर कंचन बरगो हो जावेला। यूं करन बबलू सिंह जी, अबे सुबह दिन ऊग गियो है। अब सिंह देवता तो कियो रे, नी तो भालू आता और नी वो आदमी आता। हाँ सा। क्यों के आपां ने देखी जणे नीचा तो उतरे को कोनी। जणे सिंह देवता तो भाज गिया है। अबे राजा भोज आपरे घोड़ा माथे चढ़ एन बबलू नगर में आय गिया। नगर में आया एन बबलू सिंह जी पूरी सभा ने भेळी करी। हाँ सा। अब उठे भेळी हुई एक बड़ा बड़ा विद्वान पंडित। अरे। भेळा कर विद्वानां ने एन कियो रे विद्वानां, बहुत बड़ा होशियार। पहली अठे होशियार कालिदास। अब कालिदास री जगह तो अठे खाली। अरे। क्यों के बिने तो अठूं देश निकालो दे दियो। देश निकालो दे दियो, जण कालिदास तो अठे नेड़ो नेड़ो है को कोनी। अब थां विद्वान, मैं थाने चार शब्द पूछूं। हाँ सा। शब्द मान लो पूछूं जिकां रो अर्थ आणो चाहिए। हाँ सा। अर्थ आ जावे जण म्हारे शरीर में सगळी पीड़ा मिट जाई। विद्वान कियो, बोलो राजा साहब, आई जण तो मैं आपने सुणा देवां। तो बबलू सिंह जी कियो, रा, वी, मी, सा। अरे। ए बबलू सिंह जी विद्वान, बो बीरो मुंडो देखे न बो बीरो मुंडो देखे है। अबे बाने तो उत्तर आवे को कोनी। राजा साहब कियो रे विद्वान है, पण अणठोठ है। हाँ सा। आने तो आं चीजां रो उत्तर आवे को कोनी। एक दो ने कियो रे, कांई उपाय करां? कियो राजा साहब, दूसरा राज्य में भी डूंडी पिटाई। हाँ सा। अपने नगर में और राज्य में तो डूंडी पीटीज गी। हाँ सा। और कोई विद्वान जानकार है को कोनी है। यूं करन बबलू सिंह जी एक आदमी ने, अब चार आदमियां ने चारों दिशा में भेजिया। अरे। हर राज्य। हाँ सा। गळा में ढोलकी घाल दी और ये चार अक्षर लिखियोड़ा, एन बे डूंडी पीटे। ढिंडोरो पीटे है। ढिंडोरो पीटे के भाई, ओ आं चीजां रो कोई अर्थ बतावणियो होवे तो म्हारा राजा साहब थाने आधो राज दे देवेला। ए बबलू सिंह जी चारों दिशा में गिया जको पूरा जित्ता कित्ता ही उज्जैन नगरी रे पाड़ोसी राज्यां रा राजा रे खने बातां जाती रीवी है। अबे ढिंडोरो पीटे बबलू सिंह तो कालीचरण एक डोकरा डोकरी बठे रे। हाँ सा। बठे बे बात ही बठे जाती रीवी है। कालीचरण वाने आपरे माता पिता बाने कियो, आप ए डूंडी पीटे जिका ने जान मैं कहूं ज्यूं कहजो। हाँ सा। कियो बोल कालीचरण। कियो आने कहजो के आपरा राजा ने उत्तर तो दे देवां, पण आपरे राजा ने अठे आणो पड़सी। अरे। एन म्हारी लड़की है जको आपने उत्तर दे देवेला। ए बबलू सिंह जी, बूढ़ा बूढ़ी गिया, गवाड़ में डूंडी पीटी। हाँ सा। डूंडी पीटला ने कियो रे डूंडी कैंते ही पीटो, कैणी डूंडी है? अरे। कियो ए बाबा, डूंडी आ चीज री है, उज्जैन रो राजा भोज। हाँ सा। जको चार शब्द रो अर्थ पूछे। हाँ सा। कोई अर्थ बतावणियो होवे तो बीने आधो राज दे देवेला। कयो है भाई, थां जाओ राजा भोज कने पाछा। अरे। म्हारे है लड़की। हाँ सा। जको आए चार शब्द है। हमें। आंरो अर्थ म्हारी लड़की बता देवेला। पण आपरे राजा ने अठे आणो पड़ी। और म्हारी लड़की बठे चालेला कोनी। ए बबलू सिंह जी, गळा में ढोलकी घालियोड़ा न कयो रे काया हैगा, अन अठे आपां ने ए बूढ़ा बूढ़ी आन के दे। कह दियो, अन अब आपां पाछा चाल जावां। यूं कण बबलू सिंह जी है आ जान राजा साहब ने आ बात की। हाँ सा। कयो राजा साहब, एक नगर है, गांव। हाँ सा। बी गांव में एक बूढ़ा बूढ़ी डोकरा डोकरी रहे। बांरे घरे एक कन्या। हाँ सा। बा लड़की ए शब्द है जिकां रा उत्तर दे देवेला। पण आपने बठे जाणो पड़ी। बा अठे तो आवे कोनी। राजा कयो रे, आ बातां रो अर्थ उत्तर बताई दे, जणे आपां तो बठे ही चाल जावां। यूं कण बबलू सिंह जी राजा भोज और उज्जैन शहर रा आदमी ना सागे ले लिया। अबे ए बठे नगर गांव में पूगा। हाँ सा। अब पूगा बबलू सिंह जी बे डोकरा डोकरी कयो, आओ राजा भोज, अन आप बैठो। अब बांणी बैठणी व्यवस्था कर दीवी है। अब बबलू सिंह जी वो कालीचरण एक पर्दो लगाई दी और पर्दा रे ओटे लड़की रो रूप बणा, कपड़ा पेर, अन बठे बैठ गियो। अन बठीने पर्दो आडो राखियो, बठीने आपरे राजा भोज अन बांरे साथे आया जको सगळा ही बैठ गिया। बैठान वा लड़की री आवाज निकाली वो कालीचरण। हाँ सा। कयो राजा साहब, आपरे कांई शब्द है बे बोलो। कयो शब्द है रा वी मी सा। वाह सा। अब वो कालीचरण लड़की बणियोड़ो बोले बबलू सिंह। अरे। कयो राजा साहब, रा रो मतलब राजा। हाँ सा। आप हो राजा साहब, आप मित्र में विश्वासघात करण आळा हो। आप जेड़ा कोई विश्वासघाती दुनिया में है कोनी। आ कड़ी की बबलू सिंह जी, राजा साहब री बा मांयने दुख तकलीफ ही। अंतरात्मा ने। अंतरात्मा ने की संतुष्टि मिली। अरे। अब कुष्ठ रोग हो जको बबलू सिंह शरीर हूँ मिट गियो है। शरीर हूँ मिटियो न कयो, ए लड़की, तने कांई पतो है जको मैं मित्र विश्वासघाती हूँ, मित्र रे साथ दगो करूं। कयो राजा, आप विश्वासघाती हो और बिल्कुल मैं झूठ बोलूं कोनी। म्हारे सरस्वती री कृपा है। हाँ सा। बा म्हारे कंठा बिराजे। अरे। ज्यूं कालिदास रे बिराजे, ज्यूं म्हारे ही कंठा बिराजे। कालिदास रो नाम लियो बबलू सिंह, अन राजा भोज समझ गिया है। कयो रे आ लड़की नी, अन ओ कालिदास है जको, ओ लड़की बणियोड़ो। हाँ सा। अन वो डोकरा डोकरी ने कयो रे डोकरा डोकरी, मैं ई लड़की हूँ मिलणो चाहूँ। हाँ सा। आ लड़की कयो राजन, पर्दो है, अन मैं लड़की हूँ। हाँ सा। अन एकदम बबलू सिंह जी बा आवाज कालिदास रे टाइप I. अरे। अन राजा भोज आवाज ओळख लीवी है। कयो रे कालिदास, अब तू लड़की मती बण। अरे। अन तू हकीकत में कालिदास है, अन तू थारो रूप प्रगट कर। अरे। अन म्हारे सामने आय जा। अन मैं तने कीं कूं कोनी। अन कालिदास, म्हारी गलती हैगी। राजा भोज तो बबलू सिंह दोनों ही कान झेल लिया है। जेड़े कालिदास बबलू सिंह आपरो आगे रूप बणा, अन राजा भोज कने आय गया है। राजा भोज और कालिदास आपस में बबलू सिंह बातां घाल घाल मिलिया। अरे। अब मिलिया, राजा भोज रे आंख्यां मूं पाणी पड़े और बबलू सिंह कालिदास रे आंख्यां मूं पाणी पड़े। अरे। कियो ए कालिदास, म्हारे वठा रा विद्वान पंडित मने बहम घाल दियो, बहकाई दियो मने। मने बहकाई दियो, थारे तो कंठां है सरस्वती। हाँ सा। अन तू राणी रो चित्र बणायो। अरे। तू सरस्वती ने सिंवरी, जणे सरस्वती बा तिल जांघ रे मांड दियो हो। अन मैं भाई कालिदास थारे माथे शंका कर लीवी ही। तो अब कालिदास पाछो चाल और बे जको मने भाई भ्रमित करियो। अरे। और मने भीड़ायो। हाँ सा। जिका ने मैं सजा दे देऊंला। तो बबलू सिंह, बे जो राजा साहब ने भ्रमित करिया। अरे। तो बां लोगां ने राजा भोज दंडित करी। अरे। अन बाने सजा दीवी है। तो बबलू सिंह जी, हमेशा किसी के साथ में विश्वासघात नहीं करना और सोच समझन, मतलब ज्ञान कर अन हमेशा आदमी ने बुद्धि हूँ मान लो फैसलो लेणो। वाह सा। और बिना बुद्धि हूँ फैसलो लेवे जणे आदमी में तकलीफ पड़े। आवे है।